پورے ملک کی طرح بڑھتی ہوئی مہنگائی سے تنگ آ کر خیرپور ناتھن شاہ کی عوام بھی روڈوں پہ نکل آئی۔ BNT کی جانب سے ہاتھوں میں بینر اور پلے کارڈ اٹھائے ہوئے احتجاجی مظاہرہ کیا گیا، جس میں سیاسی، سماجی، مذہبی، وکلا برادری اور شہریوں نے کثیر تعداد میں شرکت کی۔ ایڈوکیٹ شوبان ملاح، عزیز کھوارو، عیسیٰ چانڈیو، فقیر علی حسن جاوری، سہیل چانڈیو، ماجد بگیو اور دیگروں نے وش ٹی وی نیوز سے بات کرتے ہوئے کہا کہ اس مہنگائی نے غریب عوام کا قبر توڑ دیا ہے۔ IMF کی جو پالیسیز ہیں انہوں نے نافذ کر دی ہیں، جو عوام دشمن ہیں، اس میں IPPs ہیں، وہ بجلی بناتی ہیں، بجلی کے نرخوں میں بے تحاشا اضافہ ہو گیا ہے، عوام کا جینا بہت مشکل ہو گیا ہے۔ ہم سمجھتے ہیں کہ یہ جو سرمایہ داری نظام ہے اس میں عوام کو دینے کے لیے کچھ بھی نہیں بچا ہے، نچلے طبقے کو، محنت کشوں کو دینے کے لیے کچھ بھی نہیں بچا ہے۔ آئے روز سارے ٹیکسز غریبوں پر لگائے جاتے ہیں۔ تمام سیاسی، سماجی، مذہبی گروہ تمام سبھی خبر آتی ہے مہنگائی ॾींहों ॾींहुं जेका वधंदी पई वञे। असांजो जेको डेली जेको मज़दूर तबिको आहे, जेको डेली कमाए डेली खाइण वारो मुतासिर असांजे घरनि जा चूल्हा कोन पिया हली सघनि, तेल हुनजे करे असांजो इहो मुतालबो आहे त हिन मुल्क जी जेका महांगाई उहा घटि ख़तमु करे, महांगाई घटि करे, जेको ग़रीब मिसकिन माण्हू जेको जीअण जो हक़ आहे शुरूआत थी चुकी आहे। माण्हू हिनमहिल पंहिंजे जान खां ख़फ़ा आहिनि। माण्हू पंहिंजे बचनि खे मथां बिल्डिंग तां उछलाइनि था, ख़ुदिकुशियूं कनि था। जिन उहे पंहिंजे बचनि खे मारे सघनि था त पोइ तव्हांखे बि मारींदे देरि न कंदा। महिरबानी करे हिन ते गौर कयो ऐं जेके वधियल शयूं आहिनि इनखे घटायो, जीअं हर ग़रीब मिसकिन माण्हू पंहिंजे ॿिनि वेलनि जी रोज़ी कमाए सघे। सूबे सिंध में, पूरे मुल्क पाकिस्तान में तव्हांजो ताल्लुक कहिड़ी बि मज़हबी तंज़ीम सां आहे, सियासी तंज़ीम सां आहे, इंसानी हुकूक जी तंज़ीम सां आहे, बराए करम सभ जो सभु दोस्त जेको सो ईअं सम्झो रोडनि ते अचो, रस्तनि ते अचो। जेसीं ताईं तव्हां पुरअमन मुज़ाहिरनि वारो सिस्टम शुरू न कंदव, मुज़ाहमत वारो रस्तो इख़्तियार न कंदव, कुझु बि न थींदो। महांगाई जे करे हींअर माण्हुनि जो जेको जीअण आहे तमामु ॾुखियो थी वियो आहे। ॿिनि वेलनि जी मानी माण्हू नथो खाई सघे ऐं हिन तमामु ख़ुदकुशियुनि जो जेको रेशियो आहे उहो तमामु वधे थो पियो। हींअर हिकु 10 ॾींहंनि जे अंदरि जेका महांगाई थी आहे उन्हनि जे अंदरि 40 खां 45 माण्हू जेके आहिनि ख़ुदकुशी करे माना पंहिंजी ज़िंदगी हुननि वञाई आहे। असांजो मुतालबो इहो आहे त महांगाई घटि करे, पेट्रोल घटायो वञे ऐं ॿियूं जेके ज़रूरत वारियूं शयूं आहिनि अवाम खे उनखे रिलीफ ॾेई उन्हनि खे हिकिड़ो जीअण जो हक़ ॾिनो वञे। انہوں نے موجودہ حکومت سے مطالبہ کیا ہے کہ مہنگائی کم کر کے غریبوں کو جینے کا حق دیا جائے۔ کیمرہ مین احمد سندھی کے ساتھ عبدالحمید، وش ٹی وی نیوز۔